मोननै दाउ फेन्दा Ready? दै हर ओके बस खुलिनानै हर ओके बस Ready? ಇವತ್ತು ಯಾವ ವಾರ? ಬುಧವಾರ. ಬುಧವಾರ ಅಂದರೆ ಇವತ್ತು ಯಾವ ಡೇಟ? ಇವತ್ತು ಏಪ್ರಿಲ್ 1st. ಏಪ್ರಿಲ್ 1. ಏಪ್ರಿಲ್ 1. ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ಲು. ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ಲ. ಈಗ ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ಗೆ ನನಗೆ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಬೇಕು. ನೋಡಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬನ್ನಿ ಹುಡುಗಿ. माबार थाब थाब थहाय लोगो आलासि जाहैनांगौआ नै समासो बारग'लांबाय बेलासि जागुलायबाय लेट जाथारबाय थ'दो अहाय लोगो साखोनद्रा ओंखारसो गारथारदोंनोहाय अहाय लोगो थाब थाब थ' सोर बेलाय आरे मानसिखौ नोङो मानसिखौ बस ಬೇಕಾ ನಾನು ಎಲ್ಲರೂ ಹುಡುಗಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೇನೆ ನಿಮ್ಗೆ ಏಪ್ರಿಲ್ 1st ಇವತ್ತು ಏಪ್ರಿಲ್ ಹುಡುಗಿ ಬೇಕು ಬೇಡ ನಮ್ಗೆ ಹೋಗಿ ಬಾಪೋಸು ಕರ್ಕೊಂಡು ಬನ್ನಿ ಹುಡುಗಿ ओके बस आयौ आंना बेगा दाना मा खालामबावनांगौ दे जा बायदिसिना बुस्थु दंमोन अहाय दाना आलासि जाहैनांगौआ फंग'सो जानानै फैबाय फैफिनबायसो नामासै फैयाखै फैदो ना बार साखोनद्रा ओंखारसो गारथारदोंलै आब'नो फन हरनां हेल' आब' जानला मोनला ओंखारलाबायनाङा दे बाहेराव साखोनद्रा ओंखारलाबायथारदों दे आब' Yay! Ayo! Ayo! 가! 소리만 지르실래? 자, 앉아갔나? एसे हरदो बिराद गोबावसै ओंखाम मोनजायो बिराद गोबावसै आब' दै मोनलोङाखै आइ
never slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you बस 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 ಅಣ್ಣ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು 7 ಹುಡುಗಿ ತಗೊಂಡ್ ಬಂದ ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ ಬಸ್ ಇದು ಅದು ರಿಯಲ್ ಫುಲ್ ರಿಯಲ್ ಫುಲ್ ಬಸ್ ಇದು ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ ಇದು ರಿಯಲ್ ಫುಲ್ ಎರಡು ಮಜಾ ಮಾಡಿ ಒಂದು ಮಜಾ ಮಾಡ್ತೀನಿ ಅದು ಏಪ್ರಿಲ್ ಫುಲ್ ಅದು ರಿಯಲ್ ಫುಲ್ ಹಂಗ ಯಾರದು रियल फुल रियल फुल रियल फुल हाँ Sorry, madam. Sorry. April Fool.